अरे नशा, दहेज, निरक्षरता, बढ़ती जनसंख्या भारी, इन चारों से बच के रहना बहुत बुरी बीमारी। इन चारों से बच के रहना बहुत बुरी बीमारी। अरे नशा, दहेज, निरक्षरता, बढ़ती जनसंख्या भारी। इन चारों से बच के रहना बहुत बुरी बीमारी। इन चारों से बच के रहना बहुत बुरी बीमारी। साथियों, पहली बात नशे की। आज मेरे समाज में देखिए, 15-16 साल से ऊपर का कोई भी नौजवान किसी ना किसी नशे से लगा हुआ है, उससे बचा हुआ नहीं है। अगर बात सही हो तो अपने बुजुर्गों से एक बार जोरदार ताली चाहूंगा। आखिर नशे का होता क्या है? नशे के कारण कभी गाली में, कभी थाली में, और एक दिन ऐसा आता है, एक दिन ऐसा भी आता है, अक पकड़ के ऊपर कोई और, नीचे कोई और, हालत खराब हो सकती है। आखिर पहली बात में क्या कवि ने लिखा और क्या बताया भला? अरे पहला रोग नशे का हो सै, पहला रोग नशे का हो सै, जोड़े में मरवा दे, गाली में और गाली में और गाली में, कदे थाली में, कदे नाली में गिरवा दे। गाली में कदे, थाली में कदे, नाली में गिरवा दे। अरे सुल्फा, गांजा, भांग, धतूरा पी भी दम करवा दे। खुद ब्याही का, खुद ब्याही का, हेलो जी, आजा भाई, एक बार इसके लिए भी जोरदार ताली कर दो, जोरदार ताली। आखिरी लाइन, ये अभी तो ये समझो कि घर की रखवाली है, अगर नशा ज्यादा हो गया तो फिर इसकी जूती हो जाएगी घर की रखवाली, समझ लो। कैसे? खुद ब्याही का, खुद ब्याही का जूत कदे निजी बालम पे पड़वा दे। खुद ब्याही का जूत कदे निजी बालम पे पड़वा दे। अरे बर्तन तक गिरवी धरवा दे, बर्तन तक गिरवी धरवा दे। धूप सेक री सारी, इन चारों से बच के रहना बहुत बुरी बीमारी। इन चारों से बच के रहना बहुत बुरी बीमारी। क्या बात है! बहुत अच्छे नीरज जी। साथियों, बड़े बड़े विद्वानों ने बताया है कि सामर्थ्य के लिए दोष नहीं। अगर इंसान की गुंजाइश है तो चाहे हेलीकॉप्टर दे दो या ले लो, कोई दिक्कत नहीं। अगर इंसान की गुंजाइश नहीं है तो हो सकता है दो वक्त की रोटी भी मयस्सर ना हो। आज समाज के अंदर दहेज नाम का ऐसा राक्षस पला हुआ है कि जिसके घर में दो लड़की हो गई, उसी दिन से उस घर के मालिक की नींद हराम हो जाती है कि इनका ब्याह कैसे होगा, शादी कैसे होगी। और आखिर में क्या फल निकलता है कि तलाक करवा दो या केस कर दो, फलाना कर दो, ढिकना कर दो। अगर ये दहेज नाम की बीमारी को खत्म कर दिया जाए, हो सकता है इंसान आधा सुखी हो सकता है। क्या लिखा दूसरी बात में और क्या सुनने की बात भला? अरे दूजा रोग दहेज बताया, दूजा रोग दहेज बताया, ब्याह गौणे के करने में। जिस घर में और जिस घर में भाई, जिस घर में हो बेटी ज्यादा, जीने में न मरने में। जिस घर में हो बेटी ज्यादा, जीने में न मरने में। अरे। बर्तन तै गिरवी धर देवा, बेटी का ब्याह करने में। घर तक भी, और घर तक भी, और घर तक भी नीलाम करे जा, कर्ज ब्याज के तरने में। घर तक भी नीलाम करे जा, कर्ज ब्याज के तरने में। फिर सासू का घर भरने में जा, सासू का घर भरने में जा, बहू जणा के मारी। इन चारों से बच के रहना, बहुत बुरी बीमारी। इन चारों से बच के रहना, बहुत बुरी बीमारी। क्या बात है। साथियों, ये दो चीज मैंने बताई, नशा और दहेज। अगर आपकी समझ में आई हो तो एक बार जोरदार ताली अवश्य दे दें, जोरदार तालियां। यूं तो गाना बजाना चलता ही रहेगा, हर तरह की बात भी होंगी, लेकिन अपने समाज के लिए मैंने सही दिशा निर्देश में भजन कहा है, ताकि मेरा समाज सही हो सके। आइए साथियों, तीसरी बात आई शिक्षा की। आज हमारे बुजुर्गों ने हमें पाल पनोस के बड़ा कर दिया, अपने पैरों पे खड़ा कर दिया, कोई बात नहीं, लेकिन यहां से 20 किलोमीटर या 30 किलोमीटर आगे जाकर आजकल ऐसे स्कूल खुले हुए हैं कि आप अपने बच्चे को लेकर जाओगे तो वहां पूछा जाएगा कि तुम कितने पढ़े हुए हो। आज बुजुर्गों ने गुजारा कर दिया, कोई बात नहीं है, मगर ये नौजवान पीढ़ी जो बैठी है, अगर ये अनपढ़ हो गई तो हो सकता है उनकी आने वाली पुश्त भी बिल्कुल अनपढ़ रह जाए, गंवार रह जाए। अगर बात सही हो तो बिल्कुल मेरे साथ समर्थन कर दो एक बार जोरदार तालियों से। बहुत बहुत धन्यवाद। आइए, तीसरी बात में क्या लिखा और क्या सुनने की बात बोला। अरे तीजा रोग निरक्षरता का, तीजा रोग निरक्षरता का, हो मूरख का दर्जा। अनपढ़ माणस, अनपढ़ माणस फिरे भटकता, परे और का हैजा। अनपढ़ माणस फिरे भटकता, परे और का हैजा। भाई बस के नंबर ना पढ़ पावे, कदे चढ़े कदे गिर जा। किसी पढ़े लिखे ते, पढ़े लिखे ते भिड़ जावे ते, मार धरे या मर जा। पढ़े लिखे ते भिड़ जावे ते, मार धरे या मर जा। अरे बिना पढ़े जाने कितनी प्रजा, बिना पढ़े जाने कितनी प्रजा, तू ही धक्के खारी। इन चारों से बच के रहना, बहुत बुरी बीमारी। इन चारों से बच के रहना, बहुत बुरी बीमारी। क्या बात है उस्ताद जी। अरे जिस घर में हो बच्चे ज्यादा, जिस घर में हो बच्चे ज्यादा, मुश्किल पूरा पाटे से। किसी का कुर्ता, किसी का कुर्ता, किसी का कुर्ता, किसी का कच्छा, रोज पजामा फाटे से। किसी का कुर्ता, किसी का कच्छा, रोज पजामा फाटे से। भाई पेट भरण के